तनी भावना खेल जोग भइल नइखे गोलू हो खेलावा साई हमरा गोड़ावा में गोड़ ना फसाई हमरा गोड़ावा में कि हमरा लज लागे आई कैसे गोड़ावा राजा जी कोमल शरीर बाटे कछबाऊ मरिया ओइसे जनी देखी लहर उठे सावरिया कोमल शरीर बाटे कछबाऊ मरिया ऐसे जनी देखी लहर उठे सवरिया आपन ठोर न सटाई हमरा ठोरा में कि हमरा लज लागे आई कैसे ठोरावा शादी भइल बुझी तनी भावना खेल जोग भइल नइखे गोलू हो खेलावाना ए बोला एगो तो हमरा माई बाबू की गलती कि 16 बरिस में हमरा की शादी कर देलस रउआ तो जवान बनी अच्छा रउआ तो सियान बनी हाँ रउआ तो बुद्धि बा हाँ ए राजा जी बोलो अभी हमर लड़का की उम्र बाटे आ यही लड़का के उम्र में हमर लड़का हो जाई हाँ। तो हई लोग का कही ए राजा जी कुछ दिन औरी दूरी बना के रखी जब हमो सियान हो खिलागा हमो सियान हो जाए खेले लायक हो जाए तो कम से कम खेले लायक हो जाए तो लड़का खिलावे लायक तो हो जाए वाह वाह 16 में शादी भइल बुझी तनी भावना खेल जोग भइल नइखे गोलू हो खेलावा मुहावा रमन जी लगाई ना अरे तिकोड़ावा में हमारा लज लागे आई
बारी हम 5:30 बजे